पहले से देखले रही का जगह पहले से जगह देखते रही का जानते हो ऐसे ई बताओ आतना दिन से तारा के हम कहत रहे मिले के का करत रहलो कबेला तो हम मिलत रहे टाइम ना मिलत रहे हम जात रहे कोचिंग तो फोन कर देनी तेरे हम चले तो हम आजो ना हमारा शौक होता ठीक नो धरो मोबाइल हां अब बताओ बैठ आराम पैसे का बैठ जाए मैं तो बस ना तो दला दे चुप रहो ठीक नहीं माथा पर हम पगला गेल बानी का है मर दे तू एगो बात बताओ जो मिले आदमी तो तारा बुझात नहीं खे बैठो कोनो दिक्कत नहीं थी अरे कैसन कवाड़ा में लेके आए कवाड़ा में तो काम कबड़े में न होला क्या बोला था जी लजानी ना रहुआ अब मने तारा से लाज कैसे नहीं बताओ हां रे कोइले बनी तो लाज कैसन हां तो बताओ कर सकते न बिल्कुल हमरो सारे के बात ठीक लागेला अभी एगो बात बताओ दे तारे खाते कुल काट है कुल मर दे गड़ गेल बा मर दे त नहीं तो गड़ गेल त ई कुल ना ऐसन शादी हमनी सन में कुल ना होला शादी के बाद शादी हो जाए ओकर बाद तो मने हम यही खाते हाता नहीं कुल लपड़ झपड़ खाना के लिए नहीं नो तो मिले गई रहन तो मिले नो तो मिलेगा तो मार्केट बाजार ना रहे मर दे ही तर देख ना लेते हम देख लेती तो कोई देख लेते अभी देख रहे ना ई कुल ना हो ई कुल ना होई चुमा ले लेना चुमा ना देखिए ई कुल अच्छा ना लागेला शादी के बाद करे ना मार देते नहीं तो बाजी बाजी में बाड़ मार देते हाथा ना दूर बोलेला के काम कारण क्या रहे अच्छा हम बाजार में ना मिलत रही कि हम घर वाले सब देख लेतन भैया हुए तो का कहतन कि देखना कहि कि मर देते पहले मर जैसे ना करते रहलो मर देते अब कजो हमारा शौक होता है तारा पर ठीक सब कहां से होता हम कुछ कर देनी सब कुल अच्छा ना लागेला शादी के बाद अच्छा लागेला ना ना एगो ना ई कुल हम ना ई कुल ठीक ना लागेला हमरा के ढेर नाटक करे लगलो मर हम नाटक नहीं की करत बोलावल बेकार हो गल बेकार हो गइल मतलब हमको अच्छा बात कहते हैं तो बेकार लगता है बेकार न हो गइल तना बढ़िया से तारे के बोलई नहीं मर देता नहीं एक तो लेट कइलो हो और लेट नहीं की कर अब बताइए अच्छा बाजारी में हम मिलती तो क्यों सब कर अब ए जो मतलब ई नहीं कि वही कुल होई तो हम चुमे न एगो मन है तारा से चुमा ई कुल ना होला एगो ना देख सुन ना सुन ना